बाबा कहब हमें इसने के आज गांव भर में बहुत सुंदर की बात है, सब जगह साथ दे ना, तो इसलिए होना चाहिए। हम सब एक बार तिगरा बूची गाड़ी पर से हम सब किया के जय धर्म। आज बहुत सुंदर हम इन चरका चरका पीन के आई आई तिगरा स्थल में पूजा करके हमके सब कुछ मिलेगा। आज हम कुछ नहीं जानत रहिए, आज हमको हम जे बरा नादान रहिए, शादीशुदा नहीं हो रहिए, उ बरा हमको 21 दिन का उपास दे रहे धर्मशाला में। अब देखे हम शादीशुदा हो लिए, सर ससुराल हो गए, तो हुआ भी हमके आज धर्मशाला में आंगन से हमके उपास दे रहे 9 दिन का। कहे दे रहे उखो हम बता, हुआ ढेर बड़का गांव है, बस्ती ढेर बड़का है, गांव एक है तिगरा बुचीडारी एक एगो पंचायत और गांव 7 गो या 8 गो होएला। तो टोला छिंगल है तिगरा बुचीडारी में, भाई बहन कोई नहीं जाती है, नहीं जानत रहिए। ऐ धर्मशाला में चुनले हमके सरना डहर के देखा लाई, आंगन से देखा लाई, उपास देके प्यास देके हमार बहुत मोहब्बत खराब रहे, हम मोरे जैसन रहिए, हम सूख जा रही है, हम टटा जा रही है। हमार बूढ़ा पैसा जमा कर रहे 30,000 ऑपरेशन करवा ले, पत्थर हो जा रहा है इतना बड़का, उके घर में सब चाला पानी निकला लाए। आए सरना झंडा के गलत ना सोचपा, ई मंच के गलत ना सोचपा, ई धरती के गलत ना सोचपा, ई गाछ के गलत ना सोचपा। आज हम कहा भाई के बहन के माँ बाप के अगुआ दादा बन के आज जाने का जरूरत हो सब किया के। आज धर्म सब चला माए हमारे इतना बड़का पत्थर रहे सके निकला लाए, काश निकला लाए तो पता थी पानी से, सिर्फ पानी से। आज सच हो हमार धर्म सच हो, आदिवासी समाज सच हो, पेड़ पौधा सच हो, सरना झंडा सच हो, धरती सच हो। आज धरती पूजा करे वाला आदमी हम ही लग गए, आदिवासी समाज आदिवासी का छवा लग गया, धर्म का छवा लग गया, इंजोर कर है रात और दिन से का पूजा करिए हमें। आज कहले कि बेटी ना ला जाबे, आज डॉक्टर घर जाबे तो पैसा लगतो, डॉक्टर घर जाबे तो बता पड़ौला रोग और किताब दवाई देबै तो दवाई नहीं मिल सकौला। आज कहले धर्म सब चला माई डॉक्टर पर कालोनी तो निगा के ढकुधा बकरा पैसा लगो, तो उ पैसा के धर्म सब चला माई कहले बेटी सवांग लाई घाव, उ सवांग कर पैसा के खर्च करे नहीं देबो, खर्च करे नहीं देले माई, सिर्फ पानी से 9 दिन उपास रख रहे और 9 दिन में मैं निकला दिले अपन शक्ति से झाड़ के फूक कर पानी से निकला लग मैं, और निकला लग वो दिना हम बहुत इतना सुंदर ही हल्का लगला। कहला का बेटी ना ला जाबे, विश्वास ना करे ना, आज हम के धर्म के बिना का कहे ना ई सरना वाला, ई सरना वाला, तो सरना वाला नहीं, बहुत महान है हमार धर्म, महान है हमार सरना, महान है हमार धरती, महान है। हम धरती माँ के पूजा करियोला, हम धरती के पूजा करियोला, पेड़ पौधा के पूजा करियोला, प्रकृति पूजा के पूजा करियोला। हाँ तो हमार धर्म बहुत महान है। हम कहा भाई के बहन के माँ के बाप के आई छोटे छोटे छोवा के भी लगावा सरना मेलाना और सिखावार कोशिश करा। आज चिकन चिकन पीट के सुंदर सुंदर बंदर बन के देखा मत देवा, आज धर्म के भी जाना, समाज के जाना, बैठे के जाना, आज ना बैठ के नहीं उठ के हमें आज गढ़ा में आए, आज डूबल ही आए, हम डूबल ही आए। गढ़ा डूबा भूत देखा, कोई गढ़ा डूबा भूत देखा नहीं देखा। आज के हमें छोड़बै तब ऊंचा होबै, और नहीं तो आज हिने गिरबै, आज हिने गिरबै, आज हिने तो तुम आबै। आज जाने का जरूरत हो, हमें का धर्म का लगाओ, हमें का समाज का लगाओ, उसके जाना। आज डूबल मत रहा, आज गढ़ा डूबा भूत में ना डूबा, उनका पीछे ना जावा, आदमी के कहल में ना जावा, अपन सरना के देखा, अपन धर्म के देखा और जगह और बचावा। आज हम कहब सब क्या कहब, आज हम इनकर अगुआ बाबू नबी आधा नहीं आया है, उमने रात दिन धर्म लगी, रात दिन भूख और प्यास कहाँ ना कहाँ राय जाए दुनिया बचाए ले। आज सब जगह जात रहला ऊपर पीछे हम हो जा रही ना दान रही, एकदम कपड़ा भी नहीं मिलत रहे उस समय और बहुत स्थिति खराब रहे। आज वीरेंद्र भगत बाबा राय जाए दुनिया के घूमत रहे और दिखात रहे, ऊपर पीछे हम हो जाए रही। उस समय बहुत नादान रही। आज हमके साथ दिलाए नहीं ऐसे ससुराल तक साथ दिलाए। हमरो गाँव में धर्म सब चला माए आ रहे, परछाई आ रहे, माँ मन के बहन के उपास और प्यास दे रहे और हम खूब जोड़ रहे, 5 जन के जोड़ रहे। हम कहा हमार धर्म के बचावा और चढ़ा हिस्सा लेवा, भाई बहन ने हिस्सा लेवा। देखिए आज हिस्सा ले हैं, चढ़ पढ़ के हिस्सा ले हैं, भाई बहन माँ बाप ने मिल के हिस्सा ले हैं, उसने मिल के हिस्सा लेवा। हाँ कहा थी मिल के हिस्सा लेवा, तोड़ा माए आज जोड़ा, आज जोड़े में रहा। 5 गोंगरी बराबर नहीं रहेगा। धर्म से जन्म दे है, कर्म दे है। कैसे जन्म कर्म दे है? करिया गोर नखरी लंबा लंगड़ी ठूठा। तो हमें तो आँख है, हमें कर मुंह है, हमें मुंह के गूंगा करिए। आज हाथ है के ठूठा करिए, शरीर के खेले शरीर के कोड़ी करिए। आज शरीर के कोड़ी ना खा करे। आज सरना स्थल जाना हो, सरना धर्म कर जाना हो। हमार सरना में का चीज हो सके जाना कर जरूरत कर रखा रखा जरूरत रखा और समझा। हम बहुत कहा और ऐसे भाई बहन ने और छोटे छोटे छुआ को सिखावा। हमरो घर में छोटे छोटे छुआ छुआ के है, सिखे मां आदेश दिला सिखाए ले तो हमके धुआं ना दूध रोज जलवाइला पानी ढलवाइला। तो बहुत समय है और मौका देवा हम छोटा सा गीत गावा। पढ़ा ले लिखा ले बाबू भैया मान ले, पढ़ा ले लिखा ले बाबू भैया मान ले, तो भैया सरना के भुला आले रे, तो भैया धर्म के भुला ले। पढ़ा ले लिखा ले बाबू भैया मान ले, पढ़ा ले लिखा ले बाबू भैया मान ले, तो भैया सरना के भुला आले रे, तो भैया धर्म के भुला ले। अनपढ़ रहले गाँवर रहले, अनपढ़ रहले गाँवर रहले, अरे तोय बेटी सरना के देखा ले रे, अरे तोय बेटी धर्म के देखा ले। हेलो हेलो, भजन मंडली इसके बाद आ जाएंगे, आ जाइए आप लोग। पढ़ लिख के बाबू भैया बन गए, सरना के तो कोई नहीं देखे ना। आज अनपढ़ गंवार भाई बहन के ओहे सरना दिस। आज हमरा का कहा पढ़ लिख के बाबू भैया बनला बढ़िया करला, पर हमरा का सरना भी बचावा, हमें का धर्म स्थान में जावा। आज हमें हम ओहे और अनपढ़ और गंवार ही हम कहा पढ़ा लिखल भाई और दादा मन के कि बचावा, सप्ताह में एक दिन सरना जावा। आज 7 दिन दिन हुआइला, 7 गो दिन में एक दिन बिफेकर दिन हुआइला, बिफेकर दिन में जरूर जावा, जरूर आवा। हम कहा हमरा कर धर्म के बचावा, समाज के बचावा। और हम कहा छोटे छोटे छुआ के भी लगावा और सिखावा। आज गढ़ा ढिपा भूत के धरबे नहीं तो सब घरे में रहता भूत, उसे भगाए चाहिए। आज कहाँ भगा? सारा जाए के मैला रे, कचरा रे, गोबर रे, धूरा रे, सबके हुआ जा खटाबै। आज चिकन चिकन पीट के नहीं चलता है, आज चिकन चिकन पीट के भी हुआ देखाना हो, बचाना हो, आज जगाना हो। आज धर्म सच्चारा माए बहुत काफी आशीर्वाद होला। आज जाने खतो जे भाई बहन मने नहीं आया हबा ओहो मने हवा। आवे कर कोशिश करा, सीखे कर कोशिश करा, जाने कर कोशिश करा। हमहू नहीं जानत रही, हमहू नहीं सीख रही। आज धर्मशाला में कर देन है कहो लूरो नहीं रहो, बुद्धिया नहीं रहो।